तोरा बिना कैसे रहबो सुने करे जावागे एक बेर कर लेना होनवा मई से जावागे। तोरा बिना कैसे रहबो सुने करे जावागे एक बेर कर लेना होनवा मई से जावागे। कि अपन आदत धारा के गोइलू आर मनवा नहीं मानो है और अपन आदत धारा के गोइलू मनवा नहीं मानो है और सोनवा